संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज मोर से बहुत झन मिले बर आए हो, कौन कौन मिले बर आए हो, ओमन ला आप मन ला देखाहूँ। हमर घर एक धरी से कार्यक्रम तेकर सेती आए रहिस हवे, ओ का कार्यक्रम हरे ले इही मन ह बताही। अउ देखबे, आप मन ला देखात हूँ, बहुत सारा ऐसे लगथे, कोई मिले ला आथे ना एकदम, त ऐसे लगथे कि एकदम फेमस हो गए इसने टाइप के। तो चलो देखात हूँ दीदी मन ला कि कौन कौन आए हे। ये देखो संगवारी हो, इतना झन आए हे, एते हमर गांव के हरे चाची। अउ ये देखो दीदी मन ह, जय जोहार दीदी हो। ए दीदी हरे कहाँ के? ए दीदी हरे, ए हरे, ए हरे, यहू हा। अबे मैं तो ए वाला तामन पहुँचात हो, अउ ए हा दे, यहू रायपुर के बड़ी मामा ला पहचानथो आप मन हा। तो संगवारी हो, मन ह खास मोर से मिले बर आए हे, अउ चाची ह मोला बड़ बुलात रहिस अभी कि आ हमर घर इसी के, लेकिन मैं कुछ सिलत रहूँ, तेकर सेती नहीं जा पाहूँ। अउ ये मन ह बोलथे कि मोर वीडियो ला देखथो इसी के, त मोर वीडियो आप मन ला कैसे लागथे? बहुत अच्छा लगथे, बहुत अच्छा बोलथे। ओ, सीखत हूँ अभी अभी। हाँ, मतलब उसने सीजीच वाला आथे गोठियाए ला। त एमन ह आए रहिस हे खास काबर मिले बर। अबे चाची पूरा भुलाई जाथे भाई, इतना अच्छा अच्छा गोठियाथे, लेकिन हमर मन सर कमाए धमाए नहीं जाए ना, तेकर सेती एला हमर वीडियो में नहीं ला पान, लेकिन बीच बात में मिल जाथे तभो ले ला देथन। अरे हाँ, नानमुन आदमी। तुमन करो नहीं करो, तेला बता। दादी मान हो गए मन। एकर वीडियो बहुत ज्यादा लाइक करो। करही, करही, करही। खास मिले बर आहन संगवारी हो, वीडियो बहुत लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। ए, चाची है? तो दिहा के? अच्छा, सोमू का चाची। अच्छा। तो संगवारी हो, ए हरे हमर संगवारी के ओकर चाची, वो रथे खास रायपुर में, यहाँ तो नहीं रहा है। त ये भी आहे मिले बर मोर से। त अउ देखो संगवारी हो, सगा ही सब आइस, सगा सन जात भेवे, त सब्बो झन ह। अब जाते अच्छो हो, ए वो, एतिल देखो तो, जाते अच्छो सब झन। अउ आहू। त ते आते रहे, ते आते रहे एनी टाइम। रायपुर वाले मन के।